अगर हम इन अइसने खुलेआम घूमही, तो इनकर जान में खतरा है। हाँ। मणि के लालच में कलयुग के इंसान एकर लिए कुछ भी कर सकत कर सकत है प्रभु। तो इनका वरदान दे देथन, और हम अपन लोक में विराजमान चइल, एला कोरोना हो गई। और वीडियो आप मन ला कैसे लगथे, आप मन जरूर कमेंट करके बतलाए करो। और कमेंट नहीं आए तो मोला अपन आप में अच्छा नहीं लगे धरे, कमेंट करे करो, ठीक है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमन इंकर तपस्या से तो खुश हो गए हैं। हाँ। अभी तो जो वरदान देना है पार्वती, तैं दे सकत हस। ये तोर ऊपर है। हाँ। एमन का मैं सोचत हूँ, इच्छाधारी के हम उनका आशीर्वाद दे देते हैं। जिन सदैव तपस्या करे प्रभु, तो ये तो मन के फल है। फल है ना? हाँ। तो ले दे दे, अब ओतका कन तो तैं ह, जगत के जगदम्बा तही हरस, अब जतका कन मोर में ओतका कन तो तोरो में हे, तही का आशीर्वाद दे दे। तुम्हार 100 साल के तपस्या से हम दोनों जने खुश हो गए हैं। तुमन ला हमन वरदान देथन इच्छाधारी नाम का। सुन ना भाई। हाँ भैया। तहूँ सुनत हस जी? हाँ, बोल ना जी। अरे दादा, आज नाग पंचमी, काए? नाग पंचमी हरे। अउ नाग नागिन तो निकलही। हाँ। त एक काम करबो का भाई? हाँ, बता भैया। ओकर ना नाग मन ना हमन ह धर के कइसे भी करके चोरा के लाबो भाई। अब ओला ला लेबो ना, त हमन ह पूरा पूंजीपति, अरबपति, लखपति बन जाबो भाई। बाप रे। सच्चे? हाँ। तो चलबो तो फिर। त हमन चलबो, हाँ, हाँ। हमन जात हन बाबा, ये नागमणि लाए बर, त हमन लखपति, करोड़पति, अरबपति आदमी बन जाबो गा। चीज के छोड़ दो फिर। हाँ। एक कमाओ खाओ। हाँ। और मस्त रहो। चल ठीक है, तैं कहत हस, तोर बात नहीं मानत। ए भाई, हाँ, चलो हमन जाबो, पक्का लाबो यार। चलो। चल, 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 चल। चल, चल, चल। देखत हस स्वामी, इमन के, इंसान मन के लालच कतना बढ़त हे। बहुत ज्यादा बढ़ गे हे इंखर लालच ह तो। ये देख। नाग नागिन मन 100 साल के तपस्या के बाद इमन ला हमन आशीर्वाद दिए हन। आशीर्वाद दिए हन। हाँ। परंतु ये इंसान मन ये अत्याचार करत हे। अब देख रे, 100 साल तपस्या करिस हे, तेकर हमन वरदान दिए हन। हाँ। अब एहू का ए ढोल ढोल का ढोल ढोल, गांव वाला को उकसा के वो नागिन नाग के जोड़ा का वो भी नाग पंचमी के मारे के प्लान बना। प्लान करत हे। अब देखो सियनहा लंग वो का बात करत हे, वो सियनहा के बात भी को नहीं मानत हे। परंतु देख, अभी तो निकल गए, फिर आगे का होथे, फिर देखत वो है कि नहीं? ढोल के लालच बहुत बढ़त हे। स्वामी, कुछ करे ल पड़ही। करे ल पड़ही। चल देखत हन अभी कहाँ जात हे। चलो, चलो, चलो। ए भाई सुन ना, आज का ये नाग पंचमी है। अच्छा, हाँ। आज नाग राज अउ नागिन ह दर्शन दिही। अच्छा। त सुन ना, ओकर नागमणि ला हमन कैसनो भी करके प्राप्त करबो, अउ हमन बहुत बड़े मालगुजार बन जाबो। तहूँ जाबे? अरे चल, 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 तहूँ चल। ये भाई, नाग नागिन मन अपन में एकदम मगन हवे। उमन ला रहन दे, उमन ला रहन दे। अउ ये भाई, अउ ओकर नागमणि ना चोरा के हमन ले जाबो यार। हाँ भैया, अच्छा, हाँ भैया, अच्छा। ले, चलो, चलो, चुपचाप चलो, चुपचाप चलो। छेक लो, छेक लो, छेक लो। ए भाई। हाँ भैया। ये देख। हाँ, हाँ, धर, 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 धर भैया, धर, अच्छा धर। हाँ। चलो, चुपचाप चलो, चुपचाप चलो, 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 चलो। लेकिन अब देख डलिस भाई, अब हमन ला नहीं छोड़े यार। चलो भागो रे, भागो रे। भागो, भागो। हे, तुमन का समझे रहे, तुमन मोर से बच जाहू? मैं तुमला कुछ नहीं करूँ, लेकिन मोर नागराज के मड़ी ल तुम वापिस करो, वरना मैं कोई नहीं बचाऊँ। हमर वो भी मोर नागराज के नाग मड़ी लेके तुम भागत हो। हमर से गलती होगे, हमर से गलती होगे नागिन। हमन कुछ नहीं करेन भाई, सिर्फ हमन पकड़े हन, हमन कुछ नहीं करेन। हमर से गलती होगे नागिन, हम एला मड़ी ल आप ला वापस करत हन, हम कुछ नहीं करे हन। मैं तुमला कुछ नहीं करूँ, लेकिन मोर नागराज के मड़ी ल तुम वापिस कर दो, वरना मैं कोई नहीं बचाऊँ। मजाक समझत रहे। हाँ। ये बात है सही है भाई। चलो भाई, चलो यार, चलो। देखत हस पार्वती, ये कलयुग के मनखे मन का। देखा तो प्रभु, प्रभु, ये मन ला हमन एक अउ वरदान देथे प्रभु। जैसे तोर तैं जगत के जगजननी अस, तब आशीर्वाद तोला देना है। मैं तो कहाँ मस्त गांजा धतूरा के पीने वाला। हाँ प्रभु, तैं तो दिन भर गांजा में बूड़े रहिथस। एक काम करत हन, इमन ला हमन ऐसे वरदान देथन, इमन कलयुग में रही, लेकिन संसार के नजर से विलुप्त रही। विलुप्त कर देथन। काहे? अगर हम इन अइसने खुलेआम घूमही, इनकर जान में खतरा है। हाँ। मड़ी के लालच में कलयुग के इंसान के लिए कुछ भी कर सकत कर सकत है प्रभु। तो इनका वरदान दे देथन, तो हम अपन लोक में विराजमान चल, एला कोरोना हो गया।